मोर पड़की रे परेंव ना, मीठ बोली सुअना बोलत हे ना। झिक झमा झम झुमेर संगी, झिक झमा झम। कैसे आप मन लिख लेथव बढ़िया बढ़िया गाना? अउ मोर पड़की रे परेंव ना तो आज भी लोगन के जुबान में है। जुबान में है और ऑल टाइम फेवरेट हवय। कैसे अनुभव रहिसे पहली छत्तीसगढ़ी फिल्म ला एज ए प्रोड्यूस करना? मोर जोड़ीदार मूवी बनत हे, तो ऑडिशन दे ल गे रहे मैं। नेक्स्ट प्रोजेक्ट क्या है अपने आप? तगड़ा करना है। तगड़ा करना है, जी, जी। भविष्य में। संगवारी हो, छत्तीसगढ़ में नवा नवा एल्बम आवत हे और वैसे बहुत सारा एल्बम आप ला देखे बर मिलथे, लेकिन अगर छत्तीसगढ़ी टच अगर देखा जाए, छत्तीसगढ़ी कल्चर ला लेके, शब्द मन के बढ़िया बढ़िया चुनाव ला लेके, और ज़्यादा वल्गारिटी नहीं होना चाहिए, एकदम सादा सिंपल, जेला घर परिवार मिलजुल के देख सके, वैसनहा एल्बम तैयार करे जात हवय। कहाँ करे जात हे, एकर बारे में आप ला बताहूँ। आप मन रात में सपना उपना देखत हो और सपना के नाम सुने भी हो, सपना बहुत फेमस नाम है। दिलवाले पिक्चर में भी सपना के नाम बहुत चलथे, सपना सपना करके। तो वैसने हे कुछ नाम रखे चैनल के, और वाकई में आप जब देखू तो आप ला भी सपना आही सपना चैनल के। त सपना सीजी म्यूजिक के नाम से चैनल हवय, जेमा छत्तीसगढ़ी नवा नवा गाना आथे और ओखर जो निर्माता, निर्देशक, निर्देशक तो नहीं कहूँ, निर्देशक मन अलग अलग चेंज होथे, निर्माता ओखर हवय लक्ष्मीनाथ साहू जी, जेन ह रायपुर भाटागांव में रहिथे। और वो छत्तीसगढ़ी फिल्म एक बहुत अच्छा फिल्म, अच्छा सब्जेक्ट में फिल्म लेके आ रही, जेकर नाम है नाग अउ अर्जुन। त एज ए प्रोड्यूसर पहली ओखर फिल्म है और ओखर साथ में टीम वर्क के साथ काम करने वाला मुन्ना कौशल जी हवय। मुन्ना कौशल जी कोई छोटे मोटे नाम नहीं है, वो भी बहुत अच्छा नाम है। और मोर जोड़ीदार आप मन जानत हो, एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले जब पहली पिक्चर आए रहिस हवय, वो फिल्म में लगभग सब गाना के ओहा लिरिक्स, मतलब जतना गाना है ओला लिखे रहिस हवय। और ओखर अलावा बहुत सारा जस गीत मन है, जैसे मोर सरस्वती माँ ऐसे करके जो एक गाना है दुकालू यादव जी के, थोड़ा सा नाम में मैं भूलत हूँ, तो वो गाना ला भी सर हा लिखे रहिस हवय, मुन्ना कौशल जी है। त हमर साथ में हवय, हमर चैनल में पहली बार एमन के उपस्थिति है, त बहुत बहुत स्वागत करथन मेहमान मन के और गोड़ बात करथन। अगर हमर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं तो फटाफट सब्सक्राइब करो और वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, आपके जानकारी के लिए बहुत अच्छा अच्छा चीज़ें एमा मिलही। तब मेहमान मन के स्वागत करथन। जय जोहार सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार सर। जय जोहार। आप मन अभी अब दूसरा कुछ काम करथव, हमन अभी आपके दुकान में बैठे हन। आप मन पहली छत्तीसगढ़ी फिल्म नाग अर्जुन, ये में आप मन एज ए प्रोड्यूसर आए रहे हो, ओकर अलावा अभी एल्बम लेके आवत जावत हो। हाँ। तो ये जो कला संस्कृति छत्तीसगढ़ के, एकर प्रति रुझान कैसे है? और एक अलग काम करे के बाद ओला काम ला छोड़ते हुए, मतलब साइड में रखते हुए ये काम में भी आप मन बिजी रहित हो, तो का कहना? ये का है, छत्तीसगढ़ी सभ्यता से अपन ला जुड़े रहना है। जी। कोई और जे किसी भी मतलब जरिए से लोगन के पास मनोरंजन का एक साधन रहे। अब ये कोशिश करत हन कि नया नया मतलब वीडियो देखे ल मिले, ऐसे करके। पहले शुरू से ना छत्तीसगढ़ी पिक्चर से बहुत मतलब लगाव रहिस मोला। काम करे के सपना रहिस हे कि फिल्म बनाना है? पहले देखे के शौक रहिस हे, जी, जी। बाद में फिर अपन देखा देखा तो मतलब शौक आ गई कि मैं भी एक कर सकता हूँ करके। अच्छा। तो एक सब्जेक्ट मिल गया नाग और अर्जुन के, अच्छा सब्जेक्ट है, मतलब पुनर्जन्म के ऊपर, जी, जी। है ना? तो वही सब्जेक्ट में अपन फिर चालू करे उन्होंने नाग अर्जुन। कैसे अनुभव रहिस हे पहली छत्तीसगढ़ी फिल्म ला एज ए प्रोड्यूस करना? वही तो भयंकर मतलब चैलेंजेज रहिस हे एकदम। पहली पिक्चर रहिस हे और बहुत प्रकार के पहली बार रहिस तेकर सेती समझ हाँ, समझ में नहीं आत रहिस हे। हाँ। तो भी से अपन ला आगे बढ़ना चाहिए करके और कैसनो करके थिएटर तक लेके आए। हाँ, थिएटर तक के लेके आए हैं। हाँ, तो ये तो बहुत बड़ी बात है और सफलता हासिल करे कि हाँ, सफलता हासिल करना है, जी। बहुत ऐसे निर्माता है जिन मन नवा नवा फिल्म बनाथे, वो मन हा सदियों बीत जथे, वो फिल्म टाकीज में नहीं आए, लेकिन आप मन सोचे और फिल्म लेके भी आए, तो एकर लिए बहुत बहुत बधाई। अब नेक्स्ट प्रोजेक्ट का है? अब नेक्स्ट प्रोजेक्ट क्या है, अपने आप तगड़ा करना है। तगड़ा करना है। जी, जी, जी। भविष्य में आप मन के और जनता मन के आशीर्वाद रही। जी, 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 बिल्कुल। ऐसे। त हमन हा लक्ष्मीनाथ साहू जी से गोठ बात करे हन और अब हमन हा मुन्ना कौशल जी से बात करथन। जी सर, का कहना चाहू, आप मन हा बहुत सुघर सुघर गीत लिखे हो और दुकालू यादव जी के लिए जस गीत भी बहुत सारा लिखे हो, जेन मन लोगन बहुत पसंद करथे, वो मन भाव भक्ति में लीन हो जाथे। त आप बताते हो कैसे आप मन लिख लेथो बढ़िया बढ़िया गाना और अभी सर के साथ में मिलके अब गाना वाना लिखत हो? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। क्या है, इस संस्कृति, जो अपन छत्तीसगढ़ी संस्कृति है, जी। ये सब चीज मोला घरे से ही, पिताजी मन मंडली वगैरह से जुड़े रहिस हे, जी, जी, जी। लीला मंडली रामायण मंडली वगैरह से। जी। तो छुटपुट लिखे के ये हो गए, छोटे छोटे पहली भाव भजन ऐसे लिखत रहे हम। अच्छा। ओकर बाद जब मैं डंगनिया आए तो वहाँ मोला एक ऐसे माहौल मिलिस, चारों तरफ मंदिर मंदिर, एक दो मंडली चलाए, लोगन पसंद करत गिस। और सबसे पहले सुनील सोनी जी के एक ठो एल्बम करे मैं हा, तैं जा सुवा ना दाई कंगना। अच्छा। काफी हिट रहिस हे एल्बम हा। ओकर बाद तो जस गीत के बहुत सारा गीत करे मैं हा। जी, जी। जोन काफी अच्छा अच्छा गीत हे, शारद मोर सती माँ वगैरह हो गए, जी, जी। महामाया निकले, बरत जंवारा के जोत हो गए। जी, जी। ओकर बाद 2018 में एन माही फिल्म प्रोडक्शन के तले, जी। बैनर तले मोला पता चलिस कि मोर जोड़ीदार मूवी बनत हे, तो ऑडिशन दे ल गे रहे मैं। अच्छा। मोहित सर जी से मुलाकात होइस हे, अच्छा बड़े बड़े लोगन मन वहाँ सब बैठे रहिस हे। जी। और महू मतलब इंटरव्यू दे हंव। जी। और मोर सिलेक्शन होइस हे। तो ऑडिशन का चीज के? आप मन लिरिक्स गीतकार। अच्छा, गीतकार के ऑडिशन। के ही लिए। मतलब सबो प्रकार के ऑडिशन वहाँ चलत रहिस हे? हाँ, सब चलत रहिस हे। जी। टोटल मतलब मेल फीमेल कैरेक्टर जितना भी होथे अपन जी, जी। ये मा सीजी मूवी में। तो वहाँ मोला सफलता मिलिस। जी। और मोहित सर जी आशीर्वाद दिस। ओकर बाद खुशी ये बात के हे कि वो पिक्चर के पूरा गाना, टाइटल सॉन्ग ला छोड़ के सब गाना मैं लिखे हंव। क्या बात। और मोर पड़की रे परेवना तो आज भी लोगन के जुबान में हे। जुबान में हे और ऑल टाइम फेवरेट हवय। तो जो अपन पड़की रे परेवना, अगर आप थोड़ा गुनगुनाना चाहो दर्शक के लिए, जो गाना आप लिखे थे। हाँ, बिल्कुल, सब। जी। मोर पड़की रे परेवना, मीठ बोली सुवना बोलत हे ना। मोर पड़की रे परेवना, मीठ बोली सुवना बोलत हे ना। झिक झमा झम झूमे रे संगी, झिक झमा झम। इस टाइम बहुत लंबा चौड़ा गीत हे वो ह। ओकर बाद जब वो हिट होइस हे वो सॉन्ग ह, मतलब वो गीत ह, पूरा पिक्चर के गीत ह। जी। तो मोहित सर जी के बहुत बड़ी कृपा हे जो मतलब बहुत सारा गीत लिखे के मौका दिस हे। जी, जी। साथ साथ कॉमेडी शोज हो गए। जी। जैसे फूफू काकी तीन चार पार्ट लिखे हंव, सब रिलीज होए हे। ओकर बाद कुछ कारणवश वो भी मार्केट से हट गए रहिस हे। जी, जी। और फिर अभी तो ऑल इन वन हुई हे पूरा छत्तीसगढ़ में। बिल्कुल, बिल्कुल। और संगे संग जी। हमर लक्ष्मी सर जी हे, जो अभी प्रोड्यूसर 6 महीना पहले एकर से जुड़े हंव। हाँ। और एकरो लिए दुकालू यादव से ही गीत शुरू करे हंव, कैसे करंव तोर विदाई, वो भी सुपर डुपर हिट हे। जी। ओकर बाद सर जी मोला फिर मौका दिस हे होली सॉन्ग। जी। हो गे गोरी के बिहाव। जी। आज भी लोगन के जुबान पे हे। और अभी भी वो बहुत सारा वर्क करत हन सर जी के साथ। जी। बाकी जनता मन के आशीर्वाद। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। आपके जो मेहनत हे वो हा ऐसे नहीं हे कि दिखत नहीं हे, लोगन पसंद करत हे और आपके जो काम हे वो दिखत हवय कि जो भी आप गाना लिखत हो, ओला कहीं ना कहीं लोगन पसंद करत हे, बढ़िया बढ़िया सिंगर मन अपन आवाज देवत हे, सबसे बड़ी बात हे। कैसे आप मन गाना ला लिखथव, कैसे सोचथव, मतलब का चीज, मतलब वातावरण ला आसपास ला देखथव, ओकर बाद आप ऑब्जर्वेशन करथव, कैसे टाइप के, मतलब या एकांत जगह में बैठ के सोचथव कि ये चीज ऐसे होना मोर काम बड़ा उटपुटांग हे। जी। वैसे तो मैं यहाँ नाई, मतलब सैलून वर्क करथंव, छोटे से दुकान हे मोर। जी, जी, जी। और ओ मेर के माहौल इसे, मतलब थीम मिलथे आदमी ला। जी। ये विषय हे, एमा लिखे जाए। जैसे कि अभी हो गे गोरी के बिहाव जो लिखेन ना, जी। वो दोस्ती यारी में हंसी मजाक में लिखाए वो गीत हे। और सबसे बड़े हाथ तो गीत में अपन प्रोड्यूसर सर के हे। जी, जी। चर्चा करेंव कि ऐसे ऐसे बात हे, कुछ नया चीज मार्केट में दिया जाए का, ऐसे करके जो आम लोगन के मतलब जिंदगी से जुड़े हुए रहिस हे। का हे, हर कोई के जिंदगी में एक ऐसे मतलब सुअवसर रहिथे, जी। अनमैरिड लाइफ, यानी शादी से पहली जो जीवन हे आदमी के, जी, जी, जी। ओमा कहीं न कहीं मतलब एक आकर्षण, एक टकराव होथे, दोस्ती यारी, ओला सीरियसली ले लेन तब तो ओकर बेड़ा पार हो गे। और अगर नहीं लेवत हन तो हंसी मजाक में निकल जाथे। ये थीम मोला सर स्वयं दिस। जी। बोलते, "सेन जी, इसमें कुछ किया जाए कि क्या?" हाँ। बोले, "बिल्कुल सर, आपके आशीर्वाद हे," इसे करके। तो हो गे गोरी के बिहाव, ओकर बाद वो जो का का होए रहिथे, वो चीज ला ओमा दिखाए हन। जी, जी, जी। और हमर छत्तीसगढ़ में एक सबसे बड़े मतलब प्रचलन कहा जाए, चलन, शादी होथे आदमी के, जी। औरत के, है ना? तो लड़की सबसे पहली मइके जो आथे, वो होली में ही आथे। पहला वो चीज ला हमन दर्शक ला बताए मतलब संदेश दे हन जी, जी, कि पहली होली में मतलब मइके आही इसे। जी, जी, जी। और पहली होली में आही, यानी कि अपन प्रेमी, प्रेमिका, दोस्त, यार, संगी, सहेली, सबसे मुलाकात होही। जी, जी। उही ला एक दर्शाए के कोशिश करेन, एक गाना के माध्यम से रचना करे हन। हाँ। और ओकर बाद वीडियो के माध्यम से हमन दिखाए के कोशिश करे हन, ऐसे कहा थे। जी, एकर बाद मतलब गाना मन ला आप मन कैसे सीजन वाइज में गाना तैयार करत हो कि रैंडम से कोई अच्छा गाना याद आ जाथे तो फिर ओला तैयार करना, फिर ओकर फिर लेके आना, ऐसे कुछ रहिथे? हम तो इस जो वर्क करथन, स्क्रिप्ट पे भी करथन, जैसे कि प्रोड्यूसर सर है, जैसे एक थीम दे दिस कि सेन जी आपको इसमें लिखना है। फिर ओमा दिन रात मेहनत करथन, लिखथन, सुनथन, कई बार रफ फेयर, रफ फेयर करत करत फिर ऑल इन वन एक बार जब समझ आथे कि हाँ नहीं ये ठीक है, तब जाके ओला ट्रैक, फिर वॉइस, फिर फिल्म। ओकर बाद फिर वो सिंगर भी देखे जाथे कि कौन सा सिंगर से गवाबो तो अच्छा लगही करके। जी, प्रोड्यूसर मन ला बहुत ज़्यादा दिक्कत होथे कि कैसनहा टाइप के मार्केट में जाया जाए, काबर कि देखो इतना सारा मेहनत के पीछे जो इन्वेस्टमेंट लगे रहिथे, तो ओकर बर आप मन कैसे सोचथो कि ये गाना ला ऊपर में खर्चा करना चाहिए, इतना खर्चा करना चाहिए, ये फिल्म बर इतना खर्चा करना चाहिए, कैसे आप दिमाग में आथे? अब अपन तो ये कोशिश करथन कि जैसे भी हो दर्शक ला पसंद आए। मतलब आज के डेट में नया नया हट के दिखाना है अपन ला, उस टाइप के सोचथन अपन। कैसे टाइप के हट के, मतलब कुछ बताना चाहू? हट के मतलब अभी तो अभी के युवा जनरेशन मतलब कुछ अउ हट के तड़ंग भड़ंग और रैप सॉन्ग, ये सब चीजें चाहिए रहिथे, तो आपका एक आध रैप सॉन्ग लिखवाहू सर से। अभी ना रैप सॉन्ग के कोई वो नहीं है अब। अउ एखर अलावा आप मन देखत हन हमन आपके चैनल में शॉर्ट फिल्म वगैरह भी आप मन तैयार करत हो, गाना फिल्म के साथ साथ शॉर्ट फिल्म, तो शॉर्ट फिल्म बर कैसे सोचत हो? गाना के साथ साथ अपन सोचेन कि भाई अब गाना तो देखने वाला वो है ना, ओकर साथ साथ कुछ मनोरंजन भी हो शॉर्ट फिल्म के माध्यम से। और वो करके अपन शॉर्ट फिल्म डालते हैं। अभी मोर आने वाला है जमगहीन, ये परी के पापा के बाद अपन रिलीज हो जाए। ये का चीज़ है? Short film? Short film है, अवार्डेड है ये। अच्छा। अवार्ड भी मिले ना। अवार्ड मिल चुके हैं? अवार्ड मिल चुके हैं। अच्छा, तो ये कौन सा ऊपर कहानी कैसे ना आपके का चीज में आधारित है? ये एक जागरूकता वाला है। अच्छा। मतलब टोनी हमर छत्तीसगढ़ में जो ज्यादा करके चलते परतीणा वाले टोनी वाला, वो ओकरे के ऊपर मतलब वो ये जमगहीन पिक्चर ला अवार्ड मिले। बेस्ट फिल्म का चीज बर दे है? बेस्ट, बेस्ट छत्तीसगढ़ी में। Best film. हाँ, बेस्ट। ये पहली ऐसी फिल्म है जेन आपके अवार्डेड? हाँ, अवार्डेड है, मोर पहली फिल्म है। अच्छा, ठीक है, बहुत बहुत बधाई हो आप मन। और ओकर बाद में फिल्म विल्म मन भी आप मन के बढ़िया फिल्म आप मन लेके आओ तो वो भी फिल्म अच्छा चले, है ना, वो भी अवार्ड पे अवार्ड मिले। अच्छा, हाँ, हमन देखत हन एती बर हमर कुछ मशीन वशीन भी रखाए हवय, तो ये जो काम बुता का है, ये मेन काम आपके? ये मेन काम यही फ्लेक्स के मोर। अच्छा। हाँ। तो ये कब से करत हो आप मन? ये अभी करीब करीब 3 महीना हो गया। 3 महीने? 2 से 3 महीने हो। जी। तो अभी मार्केट मतलब ये नया बनात हो, एकर पहली? एकर पहली मतलब वो दूसरा काम चलत रहिस हे, छुट पुट चलत रहिस हे। और एक माध्यम होना चाहिए कि मतलब पर्सनल काम के। तो एकर बारे में थोड़ा सा भी दर्शक मन ला भी बता दो, फिल्म और बाकी चीजें तो चलते रहिथे, अगर कुछ अगर देखत हे दर्शक मन ला, अगर आसपास के या कुछ भी अगर फ्लेक्स से संबंधित कुछ काम अगर कराना चाहते तो ओकर बारे में भी थोड़ा अपडेट कर देते हो। आप बिल्कुल आ सकते हैं, अपन त्रिवेंद्र फ्लेक्स के नाम से अपन डाले हैं। तो एक बार मौका दे सकते हैं। हाँ, कॉन्टैक्ट नंबर आप कॉन्टैक्ट नंबर दे देबो, आप मन कॉन्टैक्ट कर लूहू और पहुँच जाहू। बिल्कुल फ्लेक्स अगर वगैरह भी काम या अपन कराना है तो जो भी एक बार कॉन्टैक्ट करू तो समझ में आ जाही। और अगर आप ला शॉर्ट फिल्म अगर में काम करना है या एल्बम अगर में काम करना है तो सर मन के साथ में भी जुड़ के आप मन कर सकत हो। और सर से अगर गाना लिखवाना चाहत हो तो बिल्कुल मुन्ना सर से आप मन प्यार से लिखवा सकत हो, जैसना बोलू वैसना गाना लिख के दे देही। तो आप दोनों मेहमान के बहुत बहुत धन्यवाद, आप मन सुघर समय दे हो हमन ला, और जो भी जानकारी से हमर तक पहुँचाए हो। बाकी दर्शक मन बताही कि आप मन कमेंट के माध्यम से बताहू कि वीडियो कैसे लगे, जरूर कमेंट करके बताहू, और साथ ही साथ ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। और सपना म्यूजिक याद है ना, सपना जो सपना में आते हैं वो नहीं, अलग एक चैनल है। सपना म्यूजिक में हमर एक बहुत प्यारा गीत रिलीज हो। अच्छा, रिलीज भी नया? हाँ, परी के पापा करके, आप बताए भी नहीं हो। परी के पापा करके। जी, जी। ओमा अच्छा मैसेज है। जी। घर के जो आम जो कहानी होथे, ओला दर्शाए गए है। अच्छा। तो देखे बर झन भुलाही। बिल्कुल, हमन लिंक डिस्क्रिप्शन में दे देबो, आप मन जाके ज़्यादा से ज़्यादा देखू। सपना म्यूजिक सीजी, सपना सीजी म्यूजिक के नाम से हवय, और लिंक जैसे सपना म्यूजिक सीजी, सपना म्यूजिक सीजी के नाम से चैनल है, और लिंक हमन डिस्क्रिप्शन में दे देथन, जाके आप ओला बस क्लिक करना है, सीधा पहुँच जाहू चैनल में। और वहाँ भी आप मतलब कमेंट करके बताना है कि वो वीडियो कैसे लगी। साथ ही साथ बहुत सारा शॉर्ट फिल्म अगर आही और जो भी फिल्म से संबंधित अपडेट रही वो वहाँ पे भी मिली। तो बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और फ्लेक्स याद रखहू ना, नंबर नीचे दे दे हूँ मैं। धन्यवाद।